के सपना, हॉस्पिटल के बहुत बड़े सपना लेके चलत हन, मुहिम लेके चलत हन। अगर हमर पिक्चर डोली लेके आज सक्सेस होइस, तो ओकर पूरा काम है कि हॉस्पिटल बनाही, हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना है। जो कि डोली लेके आजा टीम के द्वारा होवत हे और ऐसे ही बाबा जी के आशीर्वाद रही तो बिल्कुल ऐसी कड़ी टू कड़ी हर स्टेप आगे बढ़त जाबो। और एक दिन हमार जो समस्त संत समाज के लिए, मानव समाज के लिए हॉस्पिटल के जो हमार बड़े भैया सपना देखे, वो बिल्कुल पूरा होही। बड़े मुहिम हो गए हमर फिल्म डोली लेके आजा के प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी, जो कि फिल्म रिलीज होए के बाद जो भी कमाई होही, ओकर हॉस्पिटल बनाए के बहुत बड़े सपना हवय। तो ओकर पहला, मतलब, पड़ाव हरे कि आप मन पीछे देख सकत हव कि चंदवापुरी धाम म बोर के खोदाई होवत हवय, काबर कि यहाँ पानी के समस्या होवत रहिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला बताए म खुशी होत कि 17 जनवरी के डोली लेके आजा फिल्म आवत हे। अउ आप मन ला बता दन, ये फिल्म के मेन उद्देश्य हे अपन कि एखर समाज कल्याण में एखर जो इनकम आही, ओला लगाए के, जैसे कि हॉस्पिटल खोले के रायपुर में जो है समाज द्वारा बहुत बड़े हॉस्पिटल खोले जाही। अउ एखर जो शुरुआत हो चुके हे चंदवापुरी धाम में, कि यहाँ जो है बोर खनन करवा के आज शुरुआत हो चुके हे। लगातार मोर साथ बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तोरे चरण मा बाबा गंगाधर विराजे, तोरे चरण मा बाबा अमर। तो संगवारी, अभी हम पहुँचे हैं चटवा सिमगा में हैं और यहाँ पर डोली लेके आजा फिल्म के प्रोड्यूसर महेंद्र महेश्वरी द्वारा एक नेक कार्य करत हे, बोर खोदवावत हे। अमरदास बाबा की जय। और मैं अपन जीवन के शुरुआत पहली गीत बनाए रहे, चल ना चल ना चटवापुरी धाम, जो कि सुपर डुपर हिट हो रहिसे। और यहीं से फिर मोला आशीर्वाद मिला था, जैसे कि मोर प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी किहिस कि हमारे एक सपना है हॉस्पिटल के, तो ओकर शुरुआत कहीं ना कहीं आप पीछे देख सकते हो, मानव समाज के लिए, समस्त संत समाज के लिए बोर खुदाई के कार्य होवत हे, जो कि डोली लेके आजा टीम के द्वारा होवत हे। और ऐसे ही बाबा जी के आशीर्वाद रही तो बिल्कुल ऐसी कड़ी टू कड़ी हर स्टेप आगे बढ़त जाबो। और एक दिन हमार जो समस्त संत समाज के लिए, मानव समाज के लिए हॉस्पिटल के जो हमार बड़े भैया सपना देखे, वो बिल्कुल पूरा होही, ये हमला विश्वास है। और अमरदास बाबा जी के आशीर्वाद ले बर आए हैं। और हमला पिक्चर ला सुपर डुपर हिट नहीं करना है, हमला हमार जो हॉस्पिटल के सपना है, ओला पूरा करना है। तो ओकर नाम से हमन मेहनत करथन, ना कि पिक्चर हिट करे बर। बाबा जी के आशीर्वाद तो किशन मांझी मा ऐसे भी हिट है, लेकिन हम ये चाहथन कि पिक्चर चले, एकर जो भी कमाई होवय, ओकर योगदान हॉस्पिटल के लिए हो, ओकर नाम से हमन मेहनत करथन। हमन तो नाम फेम बाबा जी बना दे, ओकर आशीर्वाद से कंटिन्यू प्रोग्राम करत हन, लेकिन ये जो मेहनत है, सिर्फ खासकर हॉस्पिटल के लिए है, ताकि हमर गरीब से गरीब भाई बहनी मन के इलाज आधा रेट में होवय, ऐसे करके हमर भैया के एजेंडा है, हमर महेंद्र महेश्वर जी के। तो ओकर नाम से हमन कड़ी मेहनत करत हन। आज चटवापुरी धाम में बाबा अमरदास जी के आशीर्वाद ले बर आना, हमर गुरु जी के भी आशीर्वाद ले बर आन, बाकी गुरु जी बताही। जी। जी, गुरु जी। बहुत खुशी की बात है कि चटवापुरी अमरपुरी धाम के पावन भुइयां में डोली लेके आजा जो, मतलब अपन जीवन में सब काम करत हवे कोई फिल्म के, तो बाबा का आशीर्वाद बने रहे। और एकर मन के सपना है कि यहाँ एक ऐसे काम करके एक अच्छा अस्पताल के निर्माण करके, जेमे जनहित के काम होही और संत समाज की सेवा होही। इन्हीं शब्दों के साथ जय जय सतनाम। जय जय। बोल दे गुरु अमरदास बाबा की। आप मन का बोलो भैया, एक नया पड़ाव पार कर दे आप मन के द्वारा, यहाँ पर बोर खनन होइसे, का बोला हो, कैसे टाइप में आप मन के दिमाग आइस, कब से यहाँ पर चटवापुरी धाम में आवत आप मन? सब झन ला तो साहेब सतनाम, प्रणाम है, जय सतनाम हवय। आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ, चटवापुरी धाम में अभी हमार गुरु आए हवय, जो हमार गुरु हवय, हमार ओम सिंह गायकवाड़ जो माना बरसी में रहिथे, हमार गुरु जी ह आए हवय। हमन साथ में सब बोर उर के कार्य करावत हवन, और मतलब यहाँ से हमन स्टार्ट करत हन अपन फिल्म के प्रमोशन ला लेके, फिल्म के लिए। और जो हमार गुरु जी बताइस हवय कि मानव समाज के लिए हमन तो पिक्चर जो बनाए हन, जो भी कमाई आही एकर हमन ह जनहित में लगाबो, जन सेवा में लगाबो, मानव सेवा में लगाबो, मतलब जो भी कमाई आही। और हॉस्पिटल बिल्कुल खुलही, और हर मंच में हमन जो जात हन, रात रात भर जग के हर मंच में यही सब चीज़ ला बोलत हन कि भाई एमा हमन ह कमाए के मकसद से पिक्चर नहीं बनातन, कमाबो, जो भी कमाई आही ओकर से हॉस्पिटल बनही, अउ हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। क्या बात। अउ हमार गुरु भी आए हे चटवापुरी धाम में, त बस ओकर आशीर्वाद ले बर आए हन गुरु से हमार। बोल दे गुरु ओम सिंह गुरु पिता की। चटवापुरी धाम की जय। गुरु अमरदास डायरेक्टर महोदय जी, का बोला आप मन? एक नया बहुत खुशी के बात है भैया हो, बहुत खुशी के बात है संगवारी हो, जैसे आप मन ला हर मंच में जाके हमन संबोधित करथन, बोलथन कि भैया हो, हमर मन के सपना पिक्चर के नहीं है, हमर मन के सपना हॉस्पिटल के, बहुत बड़े सपना लेके चलत हन, मुहिम लेके चलत हन। अगर हमर पिक्चर डोली लेके आजा सक्सेस होइस, तो ओकर पूरा काम है कि हॉस्पिटल बनाही, हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना हरे। और ये हॉस्पिटल केवल सतनामी समाज के लिए, हर समाज गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना है, जेमा आधा रुपया में इलाज होवय। आज वो चीज ला जो वादा कर दिस भैया, ते आधा पूरा करते हुए देखत हे, काबर कि ये चटवापुरी धाम में मंदिर देखत हे, यहाँ बोर के व्यवस्था नहीं रहिस, बोर पानी के, दूर दूर से श्रद्धालु आवे, हमन खुद पंथी गाना शूटिंग वगैरह में आवन, लेकिन पानी के व्यवस्था नहीं रहिस। तब भैया अपन खुद के पैसा लगा के यहाँ बोर कराथे चटवापुरी धाम में। आप मन देखत हो, बोर खनाई वाला काम पूरा हो चुके हे। तो उसने भैया हो, आप मन आशीर्वाद बनाए रखो, पिक्चर ला सक्सेस करो और पिक्चर में आशीर्वाद दो, क्योंकि आप मन के आशीर्वाद से ही हमन के सपना, हॉस्पिटल बनाए वाला सपना पूरी हुई है। जन सेवा, जन समाज के उद्देश्य से हम पिक्चर बनाथन संगवारी हो, कोई प्रलोभन लाभ कमाए बर नहीं बनाथन। हर कोई आदमी छत्तीसगढ़ में आथे, पिक्चर बनाए बर आथे, पैसा कमाए बर आथे, लेकिन हमार प्रोड्यूसर भैया के सपना कुछ अलग है, समाज सेवा करना है, समाज कल्याण करना है भैया हो, ये उद्देश्य लेकर आ बनाए हन। 17 जनवरी के लगत हे पिक्चर ना किशन भाई, तो जब संगवारी हो जा, जनसंख्या में जाके सपना पूरा करो। ये पिक्चर में पूरा मानव जगत के कल्याण हवे, जेकर से हॉस्पिटल खुली, हॉस्पिटल खुली तो सब जन के आधा पैसा में इलाज हुई, हर गरीब परिवार के मदद हो सकथे भाई हो। तो आप मन के आशीर्वाद चाहिए, सहयोग चाहिए, पूरा परिवार के साथ देखे जाओ। 17 जनवरी का आवत हे पिक्चर डोली लेके आजा। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यही बोर ए, जेन बोर ला हमर फिल्म डोली लेके आजा के प्रोड्यूसर महेंद्र महेश्वरी द्वारा खनवाए गे हे। और अभी जात हे, बोर वाले गाड़ी हे, देख सकत हो। और ये हरे गुरु घासीदास बाबा जी के समाधि स्थल, गुरु अमरदास के।